जाती मया के कहानी। अरे, देखिस रे। तो कैसे संगवारी हो, सब बने बने? तो भाई हो, मैं हा यार कुछ कारणवश मैं हा वीडियो नहीं डाल पात रहे कुछ दिन से, प्रॉब्लम आ गे रहिसे कुछ घर तरफ, तेकर कारण मैं वीडियो नहीं डाल पात रहे हूँ। लेकिन अब आप मन ला फिर से वीडियो देखे ला मिलही मोर। आज बहुत दिन बाद आप मन के लिए एक वीडियो बनात हूँ, वो भी एक अपन भैया जी के पिक्चर नहीं आते, अमलेश नागेश भैया जी के एक पिक्चर आथे, ले शुरू होगे मया के कहानी। वो पिक्चर आज मैं देखे बर जात हूँ अपन नयापारा में। तो फिर वो पिक्चर देखना यार, कैसे ओला, मतलब बहुत दिन के वेट करत हूँ पिक्चर के, मतलब देखे के बहुत दिन के मर रहिसे। तो आज फाइनली यार टाकीज में आथे वो पिक्चर, हमर आसपास के टाकीज में आथे, नयापारा के टाकीज में। तो ओला मैं देखे बर जात हूँ। तो वहाँ दोस्त लोग अउ हे, तो ओकर साथ हमन देखबो, मस्ती करबो। और आज कैसे आप मन ला पिक्चर, आप मन ला भी दिखाहूँ पिक्चर ला कि कैसे हे, बताहूँ, देखे के बाद बताहूँ आप मन ला कि कैसे पिक्चर देखना चाहिए कि नहीं। और अपन भैया के पिक्चर है तो भाई फिलहाल अच्छा होही, तो देखे में भी बहुत ज़्यादा मज़ा आही। तो चलो फिर अब मिलथन सीधा नयापारा जाके, टाकीज में जाके मुलाकात करथन आप मन से। टिकट। तो संगवारी हो, हमन आ रहे हैं अमलेश नागेश के पिक्चर देखे बर, लेकिन का है यार, टिकट नहीं मिल पाइस हमन ला, बहुत ज़्यादा भीड़ है। आप मन देखो इतना ज़्यादा हाउसफुल है टिकट घर ह। तो 12:30, 12 बजे वाला टिकट नहीं मिलिस, तो अभी हमन हा 3 बजे वाला में जाबो। 3 बजे वाला शो में ऑनलाइन काटत हन, ओकर बर निकल। तो फाइनली भाई टिकट मिलत हे, देख खाली अभी असन बहुत पहली बुक करके रखे ल पड़त हे यहाँ टिकट ला। तो भाई टिकट हमन ला मुश्किल से मिलिस हे, दिखाते यार टिकट ला कौन पकड़े हे। बहुत ज़्यादा मुश्किल से हमन ला टिकट मिले हे, बहुत ज़्यादा मुश्किल। वो भी हमन ला एक्स्ट्रा पैसा दे लगिस हे, तब कहीं जाके हमन ला टिकट मिले, एक्स्ट्रा पैसा देन तब टिकट मिले हे। तो ये शो हरे, 3 बजे के शो हरे, और 3 बजे के शो में हमन जाना है। अभी तो हमन फिलहाल राजिम के मजा लेथन। देख कितना मस्त खूबसूरत नज़ारा है। देख भैया कितना मस्त नज़ारा है अपन राजिम के। ए देख, ए गार्डन हरे, नवा नवा बने हे कथे गार्डन ला। हमहू तो आज पहले, अरे यार कितना मस्त गुलाब फूल है देख, पूरा बाग लगे हे। अपन राम मंदिर जो फेमस है बहुत। तो संगवारी अभी हमन हन लक्ष्मण झूला में, हमर इलाका के यार बहुत फेमस जगह है लक्ष्मण झूला, जो काफ़ी बहुत ज़्यादा यहाँ टूरिस्ट आथे घूमे बर, बहुत ज़्यादा लोगन मन आथे देखे बर। देखा पूरा माहौल है कितना मस्त है। तो अपन मन कुलेश्वर महादेव मंदिर आन, थोड़ा बहुत अच्छा लगथे यहाँ, बहुत शांति मिलथे यार, बहुत बहुत प्यारा जगह रे, बहुत अच्छा जगह रे। बहुत दूर दूर से लोग यहाँ देख ये मंदिर के दर्शन करे बर आथे। और ये लक्ष्मण झूला के, ये जब से बनिस तब से यहाँ बहुत ज़्यादा भीड़ रथे। तो हमन भी टाइम पास करत हन अभी फिलहाल, तो 3 बजे तक, 3 बजे के शो हे तो टाइम पास कर लेथन, घुमा लेथन। आप मन भी अच्छा लगी घूम लेबो तो। तक थोड़ा बहुत रील बना लेथन, तो मैं रील बना ला बैठ गन। देख कितना आदमी यहाँ, बहुत मुश्किल से हमन ला टिकट मिले। देखो कितना आदमी भाई, ताबड़तोड़ भीड़ है। तो भैया अपन मन जात हन, बहुत ज्यादा भीड़ है यार, रात में कितना ज्यादा भीड़ है। पूरा ये अमलेश नागेश भैया के चाहने वाला रे सब जना। भैया पूरा देख माहौल पूरा खाली, काला काला लाइट नहीं है, धीरे धीरे सब फुल होते जाते। ये पर्दा थोड़ा ऊपर करना भी कर लिए। तो हमन टाकीज में आ गे यार, फैमिली फैमिली के साथ आया हूँ मैं यहाँ। कैसे मजा आत रही वीडियो? ये दे अब शुरू तैयारी देखत हन कतका बेर चालू होही, क्योंकि पिक्चर ला चालू होही तो दिखाबो। सीट में बैठे में सबसे ऊपर टॉप में दे। अभी फिलहाल तो चालू नहीं होए, वेट करत हन यार, धीरे धीरे चालू होही तो अब देखे में मजा आही कि कैसे देखे में अच्छा होना चाहिए पिक्चर हा। अरे हाँ। हमारे अखिल भाई के यूट्यूब वीडियो है, जेला भी देखना है सब लाइक करो, कमेंट करो, फॉलो करो, कमेंट करो, सब्सक्राइब भी करो। तो भाई पिक्चर में बहुत ज्यादा मजा आथे। अभी आधा बाचे पिक्चर है, ब्रेक ले आन, देख कितना ज्यादा चाहने वाला भीड़ है, बहुत ज्यादा। तो भैया अपन के खाए पिए के व्यवस्था है, धर के बैठा था, खाए पिए के नहीं ले रहे तो अच्छा नहीं लगत रही, तो अभी खाए पिए के ले हैं तो फिर मजा आई है दे। बहुत मजा आता है पिक्चर हा, देखे में मजा आता है, उतना खास नहीं लगत है, लेकिन अंत तक देखथन कैसे लगथे ते, बहुत ज्यादा अच्छा पिक्चर ऐसे लगत है। इधर भोजन चालू कर दो भाई, खात खात तारा। तो संगवारी हो, पिक्चर देखे में मजा आ गया, टाकीज हरे देख, क्या गजब के पिक्चर है, क्या लव स्टोरी पिक्चर है, मजा आ गया भाई, एकदम लव स्टोरी पे आधारित है। जितना लवर हो पिक्चर ला एक बार जरूर देखो, बहुत ज्यादा अच्छा है। हमारा अमलेश भैया देख कितना मस्त है, बहुत ज्यादा मजा इसी पिक्चर में देखे बस सिनेमा हॉल में तो बहुत ज्यादा मजा आ गया यार। एकदम स्कूल लाइफ में पूरा स्कूल लाइफ वाला दिखाया मैं। देख के पढ़ाई लिखाई में ध्यान दो, एकदम दिखाया, मतलब ये नहीं कि तहूँ अमलेश नागेश तीन बार चार बार फेल हो, पढ़ाई में घलोक ध्यान दो, लेकिन प्यार मोहब्बत बहुत अच्छा तरीका से दिखाया गया पिक्चर में, बहुत मजा इसे देखे में, बहुत ज्यादा यार। एक बार सजेस्ट करता हूँ कि आप मन जरूर देखो एक बार। तो भाई एक बार पिक्चर ला जरूर देखो, गजब के पिक्चर है। कैसे यार, कैसे लगी पिक्चर देखे में? बहुत मजा आई नहीं? बहुत मजा आया। बहुत मजा आई से। नयापारा टाकीज में भी लगे, अभी ये एक हफ्ता तक लगे रही टाकीज में, बहुत ज्यादा मजा आने वाला है पिक्चर में। हमन ला मजा आ गया भाई पिक्चर देखे में। तो आज के ब्लॉग यहीं समापन करते हैं यार, फिर मिलबो नेक्स्ट ब्लॉग।